आज के नाइट पार्टी कुछ अलग ही अंदाज में मनावल गई बाटे, जो देखे खातिर तुम लोग वीडियो के लास्ट तक देखे के पड़ी। काहे से कि वीडियो में एक से एक मोमेंट हम कवर कर बानी, जो देखने के बाद तुम लोग फुल एंजॉय और फुल मजा आई। तो फिर वीडियो के स्टार्ट करते हैं। सबसे पहले हमके जे भी देखे वाला सुनने वाला लोग बाओ के हमारा सादर प्रणाम बाटे। और कि जैसे कि तुम लोग देख सकता लोग ठंडी में अपना धंधों के लेके हम निकले दीवारे की ओर सुग्गी चल की मार्केट के पार करके देखो आगे बारे दीवारे के रास्ता पर जहाँ देखते बालो हचकी गच की देख तो मूडे खराब हो जाला। तो ऐसा भी बहुत ज्यादा गिरल बाटे, ठंडी बहुत ज्यादा पड़त बाटे। तबले आई हमारे स्कूली दोस्त अमित मिल गए, जो नमस्कार करके निकल गए फिर दीवारे की ओर खड़िंजा पड़े खुद होते पहुंचल भाई राम सेवक भैया घरे बड़का बलुआ पर जहाँ तुम लोग देख सकता लोग कि बंदर एकदम परेशान कर रख दिल से लोग पूरा जियान कर दिल से एकदम धान छत्ते पर कर भगौले को उपाय हो भैया बताओ जरूर से जरूर कमेंट करके। और ओकरा बाद छुआड़ा खा के करास के साफ करे खातिर सफाई चालू कर दिल बन जा। तबले देखो सुनील शर्मा जी आ गेल मुस्कियाते हुए झोला वाला ले ले आए झोला में लेके आइल बना नमकीन काहे से पिए के भरोसे आज। तो देख सकता लोग गाड़ी पर लाद के गन्ना भी आ गेल बाटे। ओकरा बाद देरी ना करते हुए देखो बिशुड़ भी पहुंचल बा इंजन के हंडिल मारे खातिर हंडिल मार के देख सकता लफते आवत ना बहर। ओकरा बाद देख सकता इंजन चालू हो गेल बाटे। ने राम सेवक भाई गन्ना के लगाव लगल बाना पेरे लगल बाना आनी शर्मा जी बांध बल्टी में रस रोकत फाइनली गन्ना के पूरा पेड़ दिया गेल बाटे। और पेरले के बाद देखो लो रस छनाए लगल बाटे काहे से के पिए के बाटे। त केहू भाई के जो गन्ना के रस पिए के तो वीडियो में कमेंट कर लो पिया के लौटा देल दियो यहां। और अब धीरे-धीरे देखो गिलास में बिशुड़ लगल बा रस गिरावे आने नमकीन रेडी बाटे। तो नमकीन खाते हुए देखो सब के भिड़ गेल बाटे रस पिए खातिर। आ राम सेवक भाई पता ना कहां से लेल बा नींबू जो पूरा पाकल बाटे। तो हमनो को कन्हैया जलजीरा के डाल के घोर दिल बन जा काहे से जलजीरा घोर के पियले मजा कुछ अलग ही रहेला। त ठंडी में 3-3 गिलास रस पियले के बाद जो रस बच गेल कॉलेज के बोतल में डाल दे भैया। त दूल दे वाला बोतल में देखो रस डाल के रेडी हो गेल बाटे। और एक झोला में लेके हम निकल के घर की सबके बाय करके काहे के समय का फिर जाए को पार्टी में यो भाई साजी का अपना धरनो के लेके पहुंचे बनी पार्टी में जहां पहले से लोग आके आटा आटा साने रेडी कर ले बाटे। जो शर्मा जी आटा के सान तालो आ सतीश भैया मुस्किया उसके पानी गिरावता है ने टमाटर और बैगन भुजा तक काहे से कि हम शाकाहारी वाला आई जा भांटा है टमाटर के भुजले के जिम्मेदारी भाई राम सेवक भाई का और सब के मस्ती मजाक करते बाटे। जन देख सकता शर्मा जी आटा सानते वाला ने सुनीलो मुस्किया तना धीरे धीरे देखता लो ने देख सकता बड़का भगवान है मुर्गा भी रेडी होता एकदम बनक चल बाटे ने आटो सना के बाद देख सकता रेडी हो बाटे। आगे चेक करके आई छुड़ी ले बानी मुड़ी काटे वाला एक रेडी करके बस लगल बन जाए भौरी गड़े आगे के फैला के भौरी बिगा गेल भी सेकाए खातिर ने चोखा भी रेडी होता ने सलादो कटा ताटे देख सकता मड़ई में बन जा सब के चोखा रेडी हो गेल बाटे हमार। और अब बारी बाटे के भौरी चेक करके भौरी फाट गेल का मतलब भौरी फुल हो चुकल बिया। एक झोला में लेके देखो बिशुड़ भी लगल साफ करे काहे से कि मैं राखी लगल बा। तो आधा घंटा हिलावले के बाद देखो भौरी रेडी हो गेल बा। शर्मा जी हाथ गोड़ जोड़ के ओकरा से कहत के खाना खाना शुरू किया जाए। देख सकता लो चोखो रेडी बाटे। शर्मा जी लगल पत्थर सबके फेंक फेंक के पहुंचावे सबके लगे दुद्दू को सबकी थरिया में भौरी रख के देखो मुर्गा गिरे लगल सबके थरिया में। तो देख सकता गरमा गरम मुर्गा रेडी बाटे हमार चोखो रेडी बाटे। चोखा निकाल के देखो थरिया में सबके खाए शुरू कर बाटे सलाद के साथ। पार्टी गन्ना के खेते में होता कहां से गन्ना डाला है मड़ई भी है छोटा सा मुर्गा भात खा के भगवाना उलाट दिया सब के अपन चप्पल जूता पहिर के पानी वाली मशीन पर खींच के ले जाए घर सतीश भाई गई हथियार घूमत रहूं। तो हम धनों के लेके डाकू ने मुंह बांध के चल दिल बन घर की मिलल जी अगला वीडियो में।